दीदी के तरफ से फरमाइशी भजन है, पुराना भजन है। कि रटा शिवा रटा शिवा रटा शिवा हो। कौन कौन दीदी रटते हैं जी? जरा हाथ उठा के दिखाइए बाबा के दरबार में, माई के दरबार में। जौन जौन दीदी ये जो शिव भगवान का भोलेनाथ के देखो दीदी, हम ज्यादा करके हम लोग ही बोला ही। देखा जब हम हॉस्पिटल में होली हल्ला तो हमार माई मैया, हम तो मैया कहो, कृष्ण भगवान मैया कहते तो हम मैया कही, सब मई कह, मम्मी कह, पापा कह, बाबूजी कहली मैया कह। तो कहली कि माई तनी हमरा के तोतर न टोरबैले का हो कि हम पढ़े लिखे में तोतरा जाहिला। जब शिव चर्चा शिव गुरु के माने है ना जी, कौन कौन माने हैं जरा हाथ उठा के दिखाइए। क्या बात है, अरे बार हम तो इतना जानबो न कैली भाई। आई एकदम पुराना भजन है भैया। बाबा रटा शिवा रटा शिवा रटा शिवा रटा शिवा रटा शिवा हो, ऐसे ना घूम के कि रटा शिवा रटा शिवा रटा रटा शिवा रटा शिवा रटा शिवा हो, रटा शिवा रटा शिवा रटा शिवा हो। ए छोर बना पान बना शिवा हो, ए छोर बना पान बना रटा शिवा हो, ए रटा शिवा रटा शिवा हो, ए रटा शिवा रटा शिवा रटा शिवा हो, ए छोर बना पान बना रटा शिवा हो, ए छोर बना पान बना रटा शिवा हो। और का कहनी कि बाबा हे भोलेनाथ, अरे तनी बोला हमरा के गावे के लूर नहीं खे है बाबा, तैयो तनी मुनी देखो ही गा के कि गावे आवे है कि ना आवे है। लेकिन हमारे बाबा भोलेनाथ के दया है कि जड़ी मुनी हमरा आवे है। दीदी तहर नाम कौची होब दीदी? अच्छा माधुरी दीदी बिहार शरीफ से आए हैं भाई, क्या पटना से? तो हम हूँ तो पटने जिला के हिला दीदी। तो का कहनी कहाँ बस्ती न गौरी मैया कहाँ बगाने, कहाँ बस्ती न गौरी मैया कहाँ बगाने, कहाँ बस्ती न भोले बाबा जी, कहाँ बस्ती भोले बाबा जोगी आगे बाबा जोगी आगे जाहो बाबा जोगी आगे। मीठा मीठा थोड़ा सा ब्रेक हम देखते हैं भाई, कौन कौन बाबा भोलेनाथ के दिल में बसाए हैं जी। झूठो झूठो के तो सच में मानते हैं ना, तो जरा खड़ा होके बाबा के नाम पर, बाबा के नाम पर भोलेनाथ के, क्या बात है। शिव गुरु बहुत दयालु है, बहुत दया करते। खड़ा होके कहावत है, जानते नहीं ना है, खड़ा हो जो करते हैं शर्म, जो करते हैं शर्म उनको फूट जाती है करम। हाँ हाँ, आइए ऐसे ना देखिए ये बाबा के दरबार में और माई के दरबार में। ए कैमरामैन भैया, हाँ हाँ हम इधर भी ध्यान करे हुए भाई, काहे ना टेंशन ले रहे हैं। ऐसे जिनका बाबा के दरबार में नहीं करे आवेला पहले ऐसे रखो तो कमर पर हाथ रखो, बाबा के नाम पर, हमरा नाम पर, कंचन के नाम पर मत रखो, हमारे बाबा भोलेनाथ के नाम पर ऐसे कमर पर हाथ रखो। हम सब कुछ बोले क्या दीदी? सब लोग सुन रहे हैं जी? देखिए हम सब लोग के ताक रहे हैं भाई, हम नहीं ताकेंगे तो हमारे बाबा भोलेनाथ ताकेंगे, हम नहीं ताकेंगे। और कैसे बाबा से जब मांगना है तो कमर पर हाथ रख के कि बाबा तनी हम आइल बानी तोहर दरबार में, हमरो पर दया करी ना। ए भालू काहे के लिए पगला रहे हैं आप लोग जी? म्यूजिशियन वाले भैया, आप लोग सोच रहे हैं कि हम बड़ा तेज हैं, हम आपसे ज्यादा तेज हैं। बाबा तनी तोहरियो जरा ताली बजा के आशीर्वाद दी बाबा, ताली बजा के। क्या बात है भैया जी। और हमारे कमेटी वाले भैया पर नजर नहीं पड़ रहा है, सब तो दबका के मार मार एकदम रखे हुए हैं अपना अपना पास। हम तो कुछ बोले क्या? आता ही तो साफ नहीं है जी। बाबा से कहना है जरा ताली बजा के झूम के। काजल शर्मा, अरे तनी झुमावे दीदी खड़ी कर रहे तहु पगला गइले का हो? आई देख के कहाँ बस्ती न गौरी मैया कहाँ बगाने, कहाँ बस्ती न गौरी मैया कहाँ बगाने, जब बाबा से मांगे के बाद गौरी माई कहती है भोलेनाथ से, ए बाबा हम इतना भाग पीस पीस के देत रहनी आ तू पी के मतलब कि सो जाइब आ भुला जाइब। हम लावे कहनी पूरी कचौड़ी मिठाई त तू बतावा रात दिन हमरा से भांगे रगड़ावत रहनी। कहत रहनी का हमर दीदी के फरमाइशी बिया किया देखिन गौरी मैया किया बगाने से, किया देखिन गौरी मैया किया बगाने से, किया देखिन भोले बाबा जोगिया के, किया देखिन भोले बाबा जोगिया के, किया देखिन भोले बाबा जोगिया के। किया देखिन भोले बाबा जोगिया के। सुमन दीदी, सुमन दीदी, थोड़ा सा हमारे बड़की दीदी बताइए बैठे हुए हैं, हम ध्यान नहीं दे रहे हैं भाई। अगला बार आए थे ना रमेश भैया, अमुन्ना भैया जी, हमारे दीदी बहुत मतलब की सहयोग किए करे हैं। आ जाइए ऐसे कहने का धान देथिन गौरी मैया बुढ़ी बागाने, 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 आ सब कुछ देथिन भोले बाबा जोगिया के भेष, सब कुछ देथिन भोले बाबा जोगिया के भेष, सब कुछ देथिन भोले बाबा जोगिया के भेष। दीदी लोग बैठ जाइए सब, पीछे से बैठ जाइए सब, बैठिए ना। अगर छूट गया तो एक हमारे पीछे वाला दीदी के क्या बात है? एक बार बोलिए सच्चे बोलिए शंकर भगवान की, मैया पार्वती की, लाल चुनरिया वाली की, शेरावाली माता की, हमारे हरदिया चकनगर बस्ती की कमेटी वाले भैया की।